तो का हाल बा भाई लो। आज आज के कलकार बेकार तहन लोग के गाँव छू के प्रणाम। भाई लो देखा तारा लो हमारा जमीनिया में नु सब पानी भर गइल बा। यही में क्रिकेट गेम खेलत रहनी है, देख लो। देखत रहल भाई, यही में कितना बढ़िया से क्रिकेट खेलत रहनी है। कंपनी में काम करके आई तो क्रिकेट खेली। भाई लोग का करी, पानी भर गइल बाटे। अब केनियो रोड पर चलत तनी, अब घूम तनी, का करी। हेजा हम कंपनी में काम क के हेजा हम घर बनवा दिले बानी, अपन कुटिया, धर्म कुटिया। आगा बढ़ के हम देखाव तनी। साला अब हम का करी, पानी भर केनियो खेलहू के मन है कहता छुट्टी बाटे तो कहीं चलो अपन जंगल घूमी। हेजा हम बबूर के फेड़ लगैले बानी छोट, ओकरा छोट से बड़ तनी हो गइल भाई। अब हमारे लगावल छोटे पैसे लगा बच्चा छोट लगनी है बबूर, आ बड़ हो गइल बा, तनी सियान हो गइल बा। हाँ ये भाई बड़ तो हो गइल बा भाई, बबुरिया हमार। बबुरिया हमार बड़ हो गइल बा, सियान हो गइल बा। ढेर सियान नहीं खे, अभी दूध कटू बाटे। भाई लो देखो तो गेट हमारे गेटवा हमारे लगावल है, देख लो। आ घरा बनावल है हमारे हटे। घरवा भाई लोग ठीक बनू तो बैठे न कहाँ भेता, कुर्सी बनैले बनी अपना खातिर बैठे खातिर, उहो हम देखा देते भाई लोग। देख लो भाई नु कुर्सी हमारी है बैठे वाला। जब कंपनी की छुट्टी हुई नु तो हम एजे हम बैठब आ वीडियो बनाई, ठीक न भाई लो। अब बबूर के गाछ देख, भाई बबूर के गाछ से समाप्त करतनी। नमस्ते।